श्रीमहागणाधिपतये नमः अथा श्रीविनायक अष्टोत्तरशतनामवलिः ॐ विनायकाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कन्दाग्रजाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ पूताय नमः ॐ दक्षकाय नमः ॐ अध्यक्षाय नमः ॐ द्विजप्रियाय नमः ॐ नमः ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः ॐ वाणीप्रदायकाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ शतनयाय नमः ॐ शीप्रियाय नमः ॐ सर्वात्मकाय नमः ॐ सृष्टिकर्त्रे नमः ॐ देवानिकार्चिताय नमः ॐ शिवाय नमः ॐ सिद्धिबुद्धिप्रदाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्वैमातुराय नमः ॐ मुनिस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशनाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ चतुराय नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हरये नमः ॐ काव्याय नमः ॐ ग्रहपतये नमः ॐ कामिसे नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकालाश्मकाय नमः ॐ भक्तविघ्नविनाशनाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ चतुराय नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हरये नमः ॐ ब्रह्मविदुत्तमाय नमः ॐ काव्याय नमः ॐ ग्रहपतये नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकल्मषाय नमः ॐ स्वयंसिद्धाय नमः ॐ सिद्धार्चितपदाम्बुजाय नमः ॐ बीजापूरफलसंयुक्ताय नमः ॐ वरदाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ कृतिदे नमः ॐ ॐ द्विजप्रियाय नमः ॐ वीतभयाय नमः ॐ गदिने नमः ॐ चक्रिणे नमः ॐ इक्षुचापधृते नमः ओम श्रीदाय नम ओम अजा नम ओम मुत्फलाए नम ओं श्रीपतिस्तुतिहर्षिता नम ओं कुलाद्रिभद्रेय नम ओम जटिलाय नम ओम चंद्रचूड़ा नम ओम अमरेश्वराय नम ओम नागयज्ञोपवीतवते नम ओम कलिकलनाशनाय नम ओम स्थूलक नम ॐ स्वयङ्कर्त्रे नमः ॐ सामघोषप्रियाय नमः ॐ पराय नमः ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रण्याय नमः ॐ धीराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदायकाय नमः ॐ दूर्वाभिप्रियाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ पापहारिणे नमः ॐ समाहिताय नमः ॐ आश्रितश्रीकराय नमः ॐ सौम्याय नमः ॐ भक्तवाञ्छितदायकाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ ॐ अच्युतार्च्युताय नमः ॐ कैवल्याय नमः ॐ ॐ सच्चिदानन्दगोविन्दविग्रहाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ दयायुताय नमः ॐ दन्ताय नमः ॐ ब्रह्मत्वेषविवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यभयाय नमः ॐ अव्यक्तमूर्तये नमः ॐ अमूर्तिमते नमः ॐ सुमुखाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ मायिने नमः ॐ मूषकवाहनाय नमः ॐ रमार्चिताय नमः ॐ निविधये नमः ॐ विधये नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ विबुधेश्वराय नमः ॐ चिन्तामणिद्वीपपतये नमः ॐ परमात्मने नमः ॐ गजाननाय नमः ॐ हृष्टाय नमः ॐ तुष्टाय नमः ॐ प्रसन्नात्मने नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः इति श्रीविनायक अष्टोत्तरशतनामावलिः समाप्तः ओ